नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, दीदी सीमेंट के चूल्हा ले बर आए हे और साथ में सिगड़ी भी ले जात हे। त कहाँ से आए हे दीदी ह, चलो पूछथन। त कहाँ से आए हो दीदी आप मन ह? खुरसुनी से। हाँ, खुरसुनी से आए हे संगवारी हो। त ये देखो, एक मइहा चूल्हा और सिगड़ी हावे हे, त लेगत हे। त कैसे लगा दीदी सीमेंट के चूल्हा और सिगड़ी ह? अच्छा लगा। ठीक है नी? तो ठीक है, अच्छा है, बहुत बहुत धन्यवाद, आप आ होते। हाँ, हाँ। और कुछ कहना चाहू? हाँ, हाँ। हाँ, जेन जेन ला खरीदना है ते आओ का ना। हाँ, हाँ, आओ, आओ। हाँ संगवारी हो, जेन जेन ला खरीदना है ना ते मन जरूर आहू, काबर अभी गाड़ी ह बिगड़ गे हे ता गंवई नहीं जा पात हे दादू के पापा ह, त अपन यहीं आके खरीदहू। हाँ, हाँ। और आप मन ला सब प्रकार के चूल्हा यहाँ मिल रही हावे हे। तो हमर गांव हरे हरदी, जिला बालोद, पोस्ट टटेंगा पड़थे। आप मन ला बता देथों वीडियो में, तो जरूर आओ एक बार खरीदे बर, है नी जी? हाँ। का का देखे हो? मैं कुछ नहीं देखे। हाँ, दो मइहा चूल्हा भी है, हाँ। अबे चूल्हा, दो हाँ, हाँ। सिगड़ी। हाँ, दो मइहा चूल्हा भी है संगवारी हो। सब चीज है संगवारी हो। हाँ, और कुछ कहना चाहू ता? कुछ नहीं कहा।